नया साल के करी नया शुरुआत सूर्य देव और छठी मैया के आशीर्वाद के साथ आई देखल जाए जी बाइस्कोप के ऊ अनोखा प्रयास जे बना देले रहे 2021 के कार्तिक छठ खास। दुनिया के सबसे कठिन व्रत मानल जाए वाला लोक आस्था के महापर्व छठ, जहां छठ व्रती अपन बच्चा और परिवार के खुशहाली खातिर 36 घंटा के निर्जला और कठिन उपवास रखेली। इनकर ई कठिन व्रत आसानी से संपन्न हो जाए एकरा खातिर जी बाइस्कोप पटना के पटना कॉलेज घाट मैदान में एगो शानदार कार्यक्रम के आयोजन कैलस, जेकर नाम रहे व्रतिन के सहाय बनी छठी माई। और ई शानदार कार्यक्रम में शामिल होके खातिर पटना आइलन एगो खास मेहमान देसी स्टार समर सिंह। सभी भोजपुरिया दर्शक लोगन के समर सिंह के प्रणाम बा। जी बाइस्कोप के ई खास कार्यक्रम के उद्देश्य रहे कि जवन छठ व्रती हमनी के लंबी आयु और खुशहाली खातिर इतना कठिन व्रत करेली, उनकर सलामती और उत्तम स्वास्थ्य खातिर दीप जला के सूरज भगवान से वो लोगन के कठिन व्रत पूरा होके ओकरा खातिर आशीर्वाद मांगे। जी बाइस्कोप के ई अनोखा पहल के साथ देसी स्टार समर सिंह के आवे के खबर जैसे ही फैलल, पटना घाट पर छठ करे आयल परिवार के सदस्य के साथ साथ आम लोग भी भारी संख्या में कार्यक्रम स्थल तक पहुँचे लगलन। देखते ही देखते ई संख्या हजारों लोगन में बदल गई। सबके जुबान पर जी बाइस्कोप के नाम रहे। ई अनोखा प्रयास खातिर हर कोई जी बाइस्कोप के सराहना करत रहे। कार्यक्रम के शुरुआत छठ व्रती के नाम से रजिस्ट्रेशन के साथ शुरू भई। एकरा बाद सब लोग भगवान सूर्य के तस्वीर के प्रणाम कैलन और रजिस्ट्रेशन काउंटर से मिलल छठ व्रती के नाम के स्टिकर लालटेन पर लगा के सूर्य भगवान के आपन प्रार्थना भेजलन कि हे सूर्य देव, जे तरह छठ व्रती के रूप में हमार माई बहिन रउआ के दिया जला के हमनी के खुशहाली मांगेली, ई आसमानी लालटेन जला के हम भी रउआ से प्रार्थना कर रहल बानी कि रउआ उनका के 36 घंटा के कठिन व्रत के पूरा करे के शक्ति दी। जेकरा घर में छठ ना होत रहे वो लोग भी दुनिया भर के छठ व्रती खातिर लालटेन जला के सूर्य भगवान से प्रार्थना कैलन। कैसे ही लालटेन आसमान के तरफ उड़ान भरत रहे, वैसे ही एलईडी स्क्रीन पर छठ व्रती के नाम रोशन हो जात रहे। आसमान में उड़त लालटेन के नजारा सबके मन मोह लेत रहे। खाली यही ना, हमनी के कार्यक्रम के एंकर देसी स्टार समर सिंह के एक झलक पावे खातिर भी लोग बेताब रहलन। समर सिंह कार्यक्रम में मौजूद सैकड़ों लोगन से छठी मैया से जुड़ल सवाल पूछलन और सही जवाब देवे वाला के शानदार उपहार देलन। छठ मनावे के ई अनोखा अंदाज आयोजन में शामिल लोगन खातिर बन गई जीवन भर के याद और जी बाइस्कोप के बना देलस और भी खाटी और भी खास।